श्रीरामभुजङ्गप्रयातस्तोत्रम् विशुद्धं परं सच्चिदानन्दरूपं गुणाधारमाधारहीनं वरेण्यं महान्तं विभान्तं कुहान्तं गुणान्तं सुखान्तं स्वयं धाम रामं प्रपद्ये। शिवं नित्यमेकं विभुं तारकाख्यं सुखाकारं माकारशून्यं सुमान्यं महेशं कलेशं सुरेशं परेशं नरेशं निरीशं महीशं प्रपद्ये। यदा वर्णयत्कर्णमूलेऽन्तकाले शिवो राम रामेति रामेति काश्यां तदेकं परं तारकब्रह्मरूपं भजेऽहं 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 भजेऽहं। महारत्नपीठे शिवे कल्पमूले सुखासीनमादित्यकोटिप्रकाशं सदा जानकी लक्ष्मणोपेतमेकं सदा रामचन्द्रं भजेऽहं भजेऽहं। कुणद्रत्नमञ्जीरपादारविन्दं लसन्मेखलाचारुपीताम्बराढ्यं महारत्नहारोल्लसत्कौस्तुभाङ्गं लसच्चञ्चरीमञ्जरीलोलमालं लसच्चन्द्रिकास्मेरशोणाधराभं समुद्यत्पतङ्गेन्दुकोटिप्रकाशं नमद्ब्रह्मरुद्रादिकोटीररत्न स्फुरत्कान्तिनीराजनाराजिताङ्घ्रिं। पुरः प्राञ्जलीनाञ्जनेयादिभक्तान् प्रचिन्मुद्रया भद्रया बोधयन्तं भजेऽहं भजेऽहं सदा रामचन्द्रं त्वदन्यं न मन्ये न मन्ये न मन्ये। यदा मत्समीपं कृतान्तः समेत्य प्रचण्डप्रकोपैर्पटैर्विषयेन्मां तदा विस्करोषि त्वदीयं स्वरूपं सदा पत्प्रणाशं सकोदण्डबाणं। निजे मानसे मन्दिरे सन्निधेहि प्रसीद प्रसीद प्रभो रामचन्द्र। स सौमित्रिणा कैकेयीनन्दनेन स्वशक्त्यानुभक्त्या च संसेव्यमान स्वभक्त्याग्रगणैः कपीचैर्महीचैः अनेकैरनेकैश्च रामप्रसीद। नमस्ते नमोऽस्त्वीश रामप्रसीद प्रसादी प्रसादी प्रकाशं प्रभो मां। त्वमेवासि दैवं परं मे यदैकं सुचैतन्यमेतत्त्वधन्यं न मन्ये। यतो भूतमेयं यद्वायुतेजो जलोर्व्याधिकार्यं चरं चाचरं च। नमः सच्चिदानन्दरूपाय तस्मै नमो देवदेवाय रामाय तुभ्यं। नमो जानकी जीवितेशाय तुभ्यं नमः पुण्डरीकायताक्षाय तुभ्यं। नमो भक्तियुक्तानुरक्ताय तुभ्यं नमः पुण्यपुञ्जैकलभ्याय तुभ्यं। नमो वेदवेद्याय चाद्याय पुंसे नमः सुन्दरायेन्दिरावल्लभाय। नमो विश्वकर्त्रे नमो विश्वहर्त्रे नमो विश्वभोक्त्रे नमो विश्वमात्रे विश्वभर्त्रे। नमो विश्वनेत्रे नमो विश्वजेत्रे नमो विश्वपित्रे नमो विश्वमात्रे। नमस्ते नमस्ते समस्तप्रपञ्च प्रभोग प्रयोग प्रमाणप्रवीण। मदीयं मनस्त्वत् पदद्वन्द्वसेवां विधातुं प्रवृत्तं सुचैतन्यसिद्धै। शिलापि त्वदङ्घ्रिक्षमा सङ्गिरेणु प्रसादाद्यचैतन्यबाधत्त राम। नरस्तत्तद्वन्द्वसेवाविधानात् सुचैतन्यवेतीति किं चित्रमत्र। पवित्रं चरित्रं विचित्रं त्वदीयं नराये स्मरन्त्यन्वहं रामचन्द्र। भवन्तं भवान्तं भरन्तं भजन्तो लभन्ते कृतान्तं न पश्यन्ततोऽन्ते। स पुण्यः स गण्यः शरण्यो ममायं नरो वेदयो वेदचूडामणिं त्वां। सदाकारवेगं चिदानन्दरूपं मनोवागगम्यं परं धाम राम। प्रचण्डप्रतापप्रभावाभिभूत प्रभूतारि वीरप्रभो रामचन्द्र। बलं ते कथं वर्ण्यतेतीव बाल्ये यतो कण्ठी चण्डीशकोदण्डदण्डं। दशग्रीवमुग्रं सपुत्रं समित्रं सरिद्दुर्गमध्यस्थरक्षो गणेशं। भवन्तं विना रामवीरो नरो वा सुरो वामरो वा
चेत्कस्त्रीलोक्यां सदा राम रामेति रामामृतं ते सदा राममानन्दनिश्यन्दकन्दं पिबन्तं नमन्तं सुदन्तं हसन्तं हनुमन्तमन्तर्भजेतं नितान्तं सदा राम रामेति रामामृतं ते सदा राममानन्दनिश्यन्दकन्दं पिबन्वहं नन्वहं नैव मृत्योः पिबेमि प्रसादादसादात्तवैव असीतासमेतैरकोदण्डभूषैः असौमित्र्यवन्दैरचण्डप्रतापैः अलङ्केशकारैरसुग्रीवमित्रैः अरामाभिधेयैरलं दैवतैर्नः अवीरासनस्तैरचिन्मुद्रिकाढ्यैः अभक्ताञ्जनेयादितत्त्वप्रकाशैः अमन्दारमूलैरमन्दारमालैः अरामाभिधेयैरलं दैवतैर्नः असिन्धुप्रकोपैरवन्द्यप्रतापैः अवन्दुप्रयाणैरमन्दस्मिताढ्यैः अदण्डप्रवासैरखण्डप्रबोधैः अरामाभिधेयैरलं दैवतैर्नः हरे राम सीतापते रावणारे करारे मुरारे सुरारे परेति लपन्तं नयन्तं सदा कालमेवं समालोकयालोकया शेषबन्धो नमस्ते सुमित्रा सुपुत्राभिवन्द्य नमस्ते सदा कैकेयीनन्दनेड्य नमस्ते सदा वानराधीशवन्द्य नमस्ते नमस्ते सदा रामचन्द्र प्रसीद प्रसीद प्रचण्डप्रताप प्रसीद प्रसीद प्रचण्डारिकाल प्रसीद प्रसीद प्रपन्नानुकम्पीन् प्रसीद प्रसीद प्रभो रामचन्द्र भुजङ्गप्रयातं परं वेदसारं मुदा रामचन्द्रस्य भक्त्या च नित्यं पठन् सन्ततं चिन्तयन् स्वान्तरङ्गे स एवं रामचन्द्रः स धन्यः इति श्रीशङ्कराचार्यविरचितं श्रीरामभुजङ्गप्रयातस्तोत्रं सम्पूर्णम्।